बहुत कुछ आहे जेकर में बागानवासी के इसलिए मोरल है और हमनी के मोरल पे मोरल मोरल देवा जाते। Are you ready? के टीएमसी से बीजेपी में आवत है, के बीजेपी से टीएमसी में आवत है, हमने देख ली कुछ दिन आगे। तो ये गणतंत्र देश है कि हाँ मैं कोनो पार्टी के केको खराब मैं नहीं कहबो, कोनो खराब नहीं कहबो, निखिल मोके ही अच्छा लगला। मैं कहलो तो आज राष्ट्रीय पार्टी और नेशनल पार्टी आज देश के चलाते, आज एक ठो स्टेट में 20-20 ठो स्टेट में बीजेपी का सरकार है। तो आज मैं विशेषकर चा बागान कर होए करना आते, मैं चा बागान कर होए करना आते, हालांकि मैं हुआ भी देख लो तो मैं चा बागान कर समस्या का समाधान, साथ ही हमारे जनजाति का समस्या का समाधान करी तो एकमात्र मोदी सरकार करी। सबके जय जोहार। तो अलीपुरद्वार परेड ग्राउंड कर मैदान में साथ ही डुअर्स कर चा बागान कर बीच में हमारे देश का प्रधानमंत्री आदरणीय मोदी जी हमनी कर बीच में आवत है। तो हमनी के बहुत कुछ शुभ संदेश देवी और बागान कर ली के हमनी के कुछ कुछ अच्छा संदेश देवी और कुछ हमनी कर लगे कुछ सपना है, इस सपना के सहित हमारे ऊपर विश्वास है, इस सपना के सहित डुअर्सवासी के लगे चा बागानवासी के लगे पूरा करी। सेले दल बल कर साथ में हमनी चा बागान कर आदमी माए बाप जितना भी काम करेला इस जनसभा के सफल करे के लिए और उकर बात सुने के लिए और वहाँ से कुछ शुभ संदेश चा बागान कर सुने के लिए हमनी जाप, हमनी विश्वास करे, हमनी कर लगे चा बागान कर वासी के लगे हमनी के शुभ संदेश अवश्य दिवी। आगे पिछले बार 2021 कर चुनाव में रोरे तृणमूल बटले खड़ाई रही एज उम्मीदवार, और इस बार कर 2026 में का कोनो उम्मीद है कि यार देखा गणतंत्र देश है कि गणतंत्र में मौके जे अच्छा लगी से मैं करबो। तो मैं आगे हुआ रहो, मैं एक्चुअली राष्ट्रभाग थे को और देश का लगी कुछ चिंताधारणा है और मैं एक्चुअली नेशनल पार्टी कर कर चिंता भावना है। और डुअर्स में जे परिस्थिति है, डुअर्स कर जे परिस्थिति मैं जानो ना, मैं चा बागान में रहो ना, जे नियर 5 डीसी मिल से लेके बहुत जन चा बागान है, उ चा बागान बंद होते, साथ ही बहुत कुछ ऐसे ना है जैसे कि हमने देख होती शिक्षा कर नौकरी कर लगिन जे हिंदी हमनी का राष्ट्रभाषा है के ये सब कर ली के प्रॉब्लम होते, बहुत कुछ आहे जेकर में बागानवासी के इसलिए मोरल है और हमनी के मोरल पे मोरल मोरल देवा जाते। तो से मोके अच्छा नहीं लगला। तो आज मैं आज उदल छुट के जेल में आके आज मैं चाहूँ ना और 2019 में 2026 में जेनियर बागान कर आदमी बागानवासी मोदी जी के साथ में आए, आगामी दिन रह और जनसभा में डुअर्स कर आदमी दल बल कर साथ में देखवा बागानवासी वहाँ जाए शुभ संदेश सुनवाए और बागान कर लागिन इतना विश्वास है कुछ ना कुछ शुभ संदेश दी, कुछ ना कुछ बात राखी, ये हमारे ऊपर विश्वास है अभी। तो एखन पॉलिटिकल करेक्ट बात करे एखन कर उतना अथी भी ना है, लेकिन जे तो 29 तारीख के मोदी आवते तभियो तुहनी मोके क्वेश्चन के दिला तो जवाब देख मोर फर्ज बनेला। तो आई जे के टीएमसी से बीजेपी में आवत है, के बीजेपी से टीएमसी में आवत है, हमने देख ली कुछ दिन आगे। तो ये गणतंत्र देश है कि हाँ मैं कोनो पार्टी के केको खराब मैं नहीं कहबो, कोनो खराब नहीं कहबो, निखिल मोके ही अच्छा लगला। मैं कहलो तो आज राष्ट्रीय पार्टी और नेशनल पार्टी आज देश के चलाते, आज एक ठो स्टेट में 20-20 ठो स्टेट में बीजेपी का सरकार है। तो आज मैं विशेषकर चा बागान कर होए करना आते, मैं चा बागान कर होए करना आते, हालांकि मैं हुआ भी देख लो तो मैं चा बागान कर समस्या का समाधान, साथ ही हमारे जनजाति का समस्या का समाधान करी तो एकमात्र मोदी सरकार करी, ये मोर ऊपर विश्वास है। काले कि मैं आसाम में देख लो, साथ ही छत्तीसगढ़ में देखा, मध्य प्रदेश में देखा, जहाँ जहाँ ट्राइबल है हुआ हुआ आज बीजेपी का सरकार है। कुछ छोटे मोटे झमेला उमेला होवेला, लेकिन आस्ते आस्ते करके हुआ का समस्या का समाधान जे नॉर्थ ईस्ट में देखा बहुत एक ट्राइबल एक स्टेट है कि, लेकिन हुआ जे भी समस्या समस्या मतलब समस्या समाधान हो जाते। जब तक यहाँ बीजेपी सरकार नहीं आई तब तक बागान का समस्या और हमारे डुअर्स का समस्या तब तक रही। तो हमने जानी लायक हम बहुत ऐसे चा बागान बंद है, बंद पड़ा है, बिखरल पड़ा है, बहुत ऐसे बागान में कुछ नहीं मिलो थे, बहुत आदमी यहाँ से पलायन होते जाता है, कहाँ बेड़ा जाता है, कहाँ हेराया जाता है। तो हमारा आदमी हिंदी पढ़े ना, हिंदी पढ़ के के डब्ल्यू बी सी पी एस सी कोचिंग करके नौकरी के लेकिन ट्राई करे ना। आज एक ठो हमारा आदमी के गारू बीच के खेत बीच के लोन ली के पी एफ का पैसा निकला के अपन कौन पैसा ये हिंदी पढ़ के जरूर कहते। तो हिंदी पढ़े कर बाद में तो हमारे के देखे तो बहुत ज़्यादा आंदोलन भी होते, हिंदी स्कूल से पढ़ा था, कॉलेज से पढ़ा था, लेकिन उनके नौकरी बांग्ला में मिला था, का के चाहिए। तो इकर ले के हमने देख ली विगत कई आंदोलन सब संगठन बटले आंदोलन कर, बहुत अच्छा बात है कि तो आज हमने जानीला विकास परिषद अखिल भारतीय विकास परिषद बटला हमने दाबी रहे, हमने एक बार बांग्ला में क्वेश्चन आवत रहे, इंग्लिश में क्वेश्चन आवत रहे, उकर बाद में हिंदी में आनला आंदोलन कर बाद में पक्ष उकर बाद में हमने देख ली बानरहाट में हिंदी कॉलेज जलपाईगुड़ी में हिंदी कॉलेज, तराई में हिंदी कॉलेज। तो आज हिंदी पढ़ के जे हिंदीवासी, जे हमनी बगान में आदिवासी, नेपाली, हिंदीवासी रहिला, तो आज हमनी बड़का बड़का नौकरी, आज हमनी का नौकरी करे कर भी हमनी का अधिकार ना है हमनी हिंदीवासी कर। तो एक तो और हिंदी भाषा के नेशनल पार्टी आज ऐसे ऐसे करके हमार बागानवासी, हिंदीवासी के वंचित करल जा सेले। आज ये मुद्दा के लेके हमार जितना भी संगठन है, इस संगठन मन सब पटले जोगाजोग करत है जे कि मोदी जी 29 तारीख आवते, हमनी के डुअर्स कर मुद्दा, साथ ही चा बागान कर मुद्दा, साथ ही ई सब এই যে এখানে এই যে এই कंपलसरी जे बांग्ला, इंग्लिश, जे हिंदी के आउट कर दिया है, इकर लेके जितना भी संगठन मोदी जाके इस चीज़ के बात के रखे कर लगिन प्रयास करते हैं। हमनी भी पार्टी बटले इस चीज़ के हमारे जो लीडर बना है, उमन के इस चीज़ के बताए कर चेष्टा करो कि डुअर्स में हिंदी भाषी मन पास बहुल एरिया है और उमन आए जाए के पीएससी का कि डब्ल्यूबीसीएस में उमन नौकरी कर लगिन वंचित हुई जाता है। तो इस सब चीज़ के साथ ही राज्यपाल जाके भी जाकर लगिन चिंता धारणा करल जाते। तो सेले हमनी चाहिला आगामी दिन डुअर्स का समस्या, चाय बागान का समस्या, हिंदीवासी का समस्या का समाधान हो कि हमनी चाहिला। तो सेले आगामी दिन 29 कल कर बाद में 29 मई के भारी से भारी संख्या में डुअर्सवासी, साथ ही चाय बागान कर आदमी मन मोदी जी कर जे शुभ वचन संदेश सुनने कर लगिन, चाय बागान कर लगिन अच्छा अच्छा बात बात रखी और साथ ही चाय बागान कर लगिन कुछ अच्छा संदेश दी, इके सुने के लिए दल बल का साथ में हमने प्रोग्राम के सफल करे के लगे हमने सबके जाप और देश कर प्रधानमंत्री साथ विश्व गुरु, विश्व नेता का हमने बात सुनो। तो सेले सबके मोर बटले जय जोहार, जय डुअर्स, धन्यवाद।